मैं ले हूँ। हटो जी। मैं ले हूँ, मैं ले हूँ। Pop up, pop up, pop up. तुमन आने वाला लइका ह गोराही कहिके। चुप रे मोटी। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहले तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, अभी बजत हे, 12 बजत हे, अउ आप मन ला कुछ कुछ बारिश के भी आवाज मन सुनाई देत होही, काबर कि हमर बिरगांव मा पानी गिरत हे अभी। अभी चलो दिखात हूँ कैसे टाइप से बारिश होथे, काबर कि ना सुबह में तो अच्छा खासा रहिस हे मौसम ह, बारिश होए के लायक नइ रहिस हे, पर अचानक से होत हे, अचानक से होत भी हे तो बहुत अच्छा बारिश होवत हे। ये देखो कैसे मस्त पानी मन उदुक पुदुक कर कर करके मस्त आवत जावत हे ए साइड। चलथन अंदर, काबर कि ओती अभी बाहर में बारिश होवत हे ना, तो कुछ काम तो करत बने नहीं, काबर कि हमन जो भी काम रथे ना, वो बाहर से ही करे बर पड़थे। मतलब कि बाहर में मोर अधिकतर काम रथे, घर कोती ज्यादा काम नहीं रहे। हाँ, हाँ संगवारी हो, एकर ना खेती बाड़ी काम रहिथे, खेती बाड़ी के। खेत जाथे, खेत धान लुए बर। मैं कब बोले मैं खेत जाथों कहिके? बाहर डहर रहिथे, देखबे तो अंदर डहर रह के काम करथस रोजे। तो किचन में वो साइड हे तो वो अभी काम नहीं करूँ। तो वो बाहर हरे, हाँ, घर तो हरे अंदर, घर के अंदर। बाहर काला बोलथे? काला? खेत में जाथे काम करे बर, रोपा लगाथे इसे, तेला बोलथे बाहर पार का, है ना? ये मत बोले कर रोपा। हाँ, वही मा रहिथे। हाँ, वही मा गेंगेरवा रहिथे। संगवारी हो, कल वाले वीडियो में अपन देखे हो ना, कैसे नखरा मारा तो गेंगेरवा देके फेंक दे रहे हो एकर ऊपर। माथे आदि ला जी, कल से एकदम घिन घिन लगत हे मोला। सही बात बतात हूँ। छी। मजा आइसे। एकदम वहाँ कर, हाँ, हाथ में धर थसते हैं। अरे तकिया ल बोले रहे ना, सिस्टमेटिक ढंग से ओमा रखबे, ठीक है? नहीं रखा जा। काबर नहीं रखबे? ओ रख। काम करत हरे। ओ अच्छा नहीं दिखा ना, वो जगह खाली खाली दिखथे, वो तकिया ल वो जगह रख। रख। संगवारी हो, आप मन ला माइकल पर्वत आज दिखत नहीं होही एकर सिर के। नहीं लगान, नहीं लगान भैया, हाथ पे सिंदूर लग जाथे। माइकल पर्वत होही ना, वो तो पप चोटी कथे। कैसे चेपट गे तो पप चोटी हा? अच्छा, टायल भाई से का है ना, अभी पानी वानी थोड़ा ज्यादा गिरत हे ना। अरे, शॉपिंग वॉपिंग कराए बर कब लेगबे? मौसम मस्त हे, इतना चूना लगा रहे हैं। संगवारी हो, अभी एकर बर्थडे आने वाला है, बर्थडे आने वाला है। 17,000 के खर्चा करे हूँ। हाँ, फिर 17,000 के खर्चा करे, काला है बेबी शॉवर वाले शॉपिंग में। हैं? और कितना खर्चा कर पूरा मोर दाई गे रही साथ में। पूरा जो हमारे जैसे लड़का हो ना, तो देख ले रहो भाई, शॉपिंग, जेब खाली करना है तो शादी करहू। अच्छा, बड़ा खर्चा करथे। देखबे तो मोर कले लेवा है बे। अब वो डिंग मारा। काला ले है बता तो, देख मैं जानता ना, अपन क्रेडिट हमेशा लेथे ना मोटी है। देख अभी फिर, अभी चल बता, चल बता का का ले, चल बता। मैं पैंट जींस ले हूँ, दो ठन शर्ट ले हूँ। मैं जानते ना, जानते रहे हूँ, ऐसने गिनाक चालू करही है करके। नहीं ले हूँ। काला ले बता, का सबूत है बता तो, कौन सा शर्ट ले है? संगवारी हो, सब ला मैं कमा कमा के ले हूँ, अपन क्रेडिट लेवाते हैं, मैं ले हूँ। ते कहाँ से ले बता तो, ते कहाँ से लेबे? संगवारी हो, जो मशीन दिखत ना, ओकरे से ले हूँ मैं। मशीन का हो? ए अब 1 रुपया नहीं कमाए कीमत का वो मशीन है ना। एक महीना में एक ठो सिलथे ना, या एक ठो सिलथे या दो ठो सिलथे, नहीं पता। नहीं पता, मोली वहाँ 17,000 के शॉपिंग कर दिए। ओ दिन ना, एकर बात मैं बता दूँ, ओ दिन हम पहिन के गे रहिस ना मीटअप में, मैं ले हूँ, ले हूँ, नहीं ले हूँ। ले हो, नहीं ले हो। पसंद तोर हरे, लेकिन ले मेरे हूँ, समझे? देखे, ओकर से अच्छा लेना ही नहीं चाहिए। अपन क्रेडिट लेते हैं, अपन क्रेडिट लेते हैं। मैं ले हूँ, मैं ले हूँ, मैं ले हूँ, मैं ले हूँ। ले बोल, ले, ले बोल। हाँ, ले है, ले, तही ले भैया, तही ले। खुश, खुश। हाँ, खुश। देख, संग लो। कुछ, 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 कुछ। का मैं टेडी बियर हूँ? हाँ ना, कुछ भी कर दे। हमारे तो गाला देखो ना। नहीं, एकदम लइका असन कर देथा सब। एठो रील्स वीडियो देखो, पूछ पूछ बजे नहीं, उसने ले। ऐसने टाइप के एकर गाल है मेरे। Pop up, pop up, pop up, pop up. चुप। मैं एकदम बेइज्जती करथस। तो चलो संगवारी हो, टाइम हो गए, अब जाता मैं मम्मी पापा ला। का चीज के टाइम? खाना नहीं दूंगा। खाना नहीं दूंगा। चल निकल। निकलते अच्छा तो कब लगा बैठे रहो, लागत है। देखो संगवारी हो, निकल करके बोलूं त निकल ही है। चल निकल, चल निकल। हमर जाबो ठीक है, समझे हो ना? चल निकल, चल निकल, चल निकल, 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 निकल। अरे देखो, मैं बोलता ना, मैं हर एक बात मानते, देखो अभी यहू बात ना। अब नहीं जावा, जा, अब जाबे नहीं करो मैं। अभी तो जाबे। नहीं जावा। कैमरा बंद करके जाबे, लेकिन जाबे मोला पता है, काबर कि नहीं जाबे ना, वो डाल ले फिर। कैसे रीना, खाना पीना नहीं दे रहेगा? हाँ, चालू हो जाई फिर। देखो संगवारी हो, जा, जा, चल, चल, निकल, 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 खाना निकाल बेटा, काम वाले भाई। ते हो बे। ये ब्लॉक कर लेथे और देखो कैसे मालिश करवा के मोर जगह। ये देख। अब मैं ना बोले नहीं रहे हूँ कि ते ब्लॉग कर, कैमरा पकड़ करके, मोर हाथ दर्द देवत हे, चुपचाप बैठ गए, जाए का बात। और देखो, कल ही मालिश करना जी करके। हर समय कैमरा ऑन नहीं करना चाहिए, समझे? कुछ कुछ समय करना चाहिए। मालिश करवा मोर जगह। नहीं करो, मैं तो इसने कहे रहे हूँ, देख, मच्छर काटत रहिस कहिके, तहीं करे, मालिश कर देथन, आए, पिरात होही कहिके। जल्दी देख के बोल ना। काबर देखबो? सच सच बता ते, मालिश के बोलेस, नहीं बोलेस? मैं मच्छर काटत रहिस त देखे के हूँ। भारी मारथे अब्बड़। मैं बोले ना, हमेशा एक बात मानना ही नहीं चाहिए। पिरात जी। तो देखे। आज का सब्जी खवाबे तेला मोला बता। परवर आलू सलाद। तो संगवारी, मैं आ गया हूँ दुकान से घर खाना खाए बर, लंच करे बर। त रोज तो जंगल में घूमे जाथे। अरे देखो, मोटी है, मोर लिए प्यार से खाना निकालत हे। संगवारी हो, संगवारी हो, आप मन से क्वेश्चन रहिस हे। ऐसा संगवारी बोले रहिस हे, मैं अपन वाइफ ले मोटी बोलथंव, त भाई वो मोला चमका रहिस हे करके। त बताओ, सही सच बताओ, कौन कौन मोला देख के अपन वाइफ ले मोटी मोटी बोलथो करके? कौन है, कौन कौन बोलथो, अपन कमेंट करके जरूर गाली बताओ। खा जाओ, मत बोले करो। संगवारी हो, मोर मैटर अलग है, मैं मोटी बोलता हूँ, कुछ अलग वजह से बोलता हूँ, काबर कि एला शादी के पहले से मोटी बोलत हूँ मैं। अब तो सबको मोटी, मोर सब, मोर जुबान में एकदम रटा गए, जैसे ए जी वे जी बोलते हैं ना, वैसे मैं मोटी बोल देता हूँ। जब गाना नहीं आ रही, तो परहेज के। मेटी लिख लेते, मोटी बोल देता हूँ मैं, हाँ। लेकिन मोला देख के ट्राई मत करे करो संगवारी हो अपन घर में। फिर खाना नहीं मिली। पहले तो जैसे बाई है निकालत ना खाना, वैसा नहीं मिली आप मन ला। तो आप मन ह देख ले भैया, देख दाख के रहे करो। बोलना है, सोच ले रहो। हाँ। का बोले? बोलना है तो नहीं बोलना है, तेला सोच ले रहो, बोला सुन जी। हाँ। ये बता, तोला मोटी नहीं बोला तो कैसे लगथे? गुस्सा। ये देख, मोटी नहीं बोलन त एला गुस्सा आथे, और आप मन बोलन त मोटी बोलूं ना तो आप मन के वाइफ ला गुस्सा आ जाही। हमन में उल्टा होथे डायरेक्ट। मैं मोटी नहीं बोलूं तो गुस्सा आ जाही, लेकिन आप मन मोटी बोलो तो गुस्सा आ जाही। Just opposite. तो चल खाबो खाना। हाँ। जोड़ीदार। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। देखो, किचन में इसमें हड़बड़ हड़बड़ करते हैं। कैसे? डायरेक्ट होते तो गरम है, गरम है ना। गरम है तो आराम से कर। त मोर बाई है, देखो, प्यार से सलाद काटे है, नींबू निचोड़ के। या, नींबू निचोड़स नहीं रे? अपन हिसाब से करी ना मम्मी। अपन अपन हिसाब से करना है। हाँ, काफी कोई खट्टा कैसे टाइप से चाहिए। ये सिस्टम बढ़िया है, नींबू अपन हिसाब से छिड़क के खाओ, चाट मसाला भी डाल दे, मजा आ जाही। बापू जी, हाँ, चाट मसाला और सलाद। तो ये पुरखा खा लेन जी। दीदी पुरखा खा ले। ये होई संस्कारी बहू, ये संस्कारी बहू निकलते हुए खाना। वाह। देखो संस्कारी बहू आथे, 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 आथे। हमन जैसे कि रंग बिरंग के समोसा, मोमोज, ये सब खाथन ना, ये सब नहीं खाए मम्मी ह। काबर? काबर? मोर मुंह अच्छा नहीं लगे। बोलथे, "मोर मुंह में अच्छा नहीं लगे," बोलथे। त मान लीजिए हम के साथ होटल चले जाबे त काला खाबे? फ्रूट खाबे वहाँ? लस्सी पीहूँ। का पीबे? लस्सी। लस्सी। तो संगवारी हो, देखो मोटी खाना खाथे और मिर्ची चाप डरे हे। अच्छा, चुचुरे। ये देखो संगवारी हो, कैसे मोटी ह शाम कन तैयार होवत हे। ये। तो चेहरा ल देखा तो वो। फिर खिया वाले लिपस्टिक लगावत हे, हैं? एक बार संगवारी मन ला देखा न तो लिपस्टिक ला। नहीं। देखा ना, देखा ना। संगवारी हो, बस ओतके कर निकलथे, एकर ज्यादा नहीं निकले। कंजूस नहीं तो। ते नहीं लेवस। मैं तोला बोलथंव, "चल बेटा फैंसी स्टोर चल," ते काबर नहीं जावस? देखे, पैसा खर्चा होही करके नहीं जाऊँ बोलथे। कैसे कहस, कौन सी क्रीम लगाथस? फेयर लवली लगाथंव मैं, हाँ। देखो संगवारी हो, इसने फेयर लवली लगाथे। ए, फेयर लवली लगाथस त पेट डहान कैसे लगाथस रे? हैं? ओला चेहरा में लगाथे ना? फेयर लवली ले पेट डहान एकर कारण लगाथंव। काबर लगाथे? हाँ। काबर की ना? आगे तो बोल, सब तो फेस में लगाथे, ते पेट में लगाथस यार, काबर? काबर की मोर आने वाला लइका ह गोरा आही कहिके। चुप रे मोटी। गोरा आही, गोरा। हाँ, ऐसने होथे रे? त खा डर, पूरा फेयर लवली खा डर। काबर जी? अउ एकदम चकचक ले गोरा होही। नहीं तो मोला ए देख रे जइसे होही तहन। मोला विदेशी असन नहीं चाहिए, मोला नेचुरल इंडियन वाले चाहिए। हाँ, तो खाबे तो ज्यादा इफेक्ट पहुंची ना। नहीं, ओकरे कारण फेर एक डब्बा लाऊं का खाबे? एक डब्बा लाऊं खाबे? मला एहे लाबे, का कथे, कोन वाले आइसक्रीम। हाँ, मुंह धोए रहा। अउ का चीज चाहिए तोला? गुपचुप। गुपचुप? हाँ बेटा, ओ दोनों हम तो गुपचुप भरा है रे, दे, ए दे, गुपचुप। कहाँ है? आ, नहीं है। हाँ ना, झूठ बोलत है। 2 तारीख के खवाए संगवारी हो, 2 तारीख। तो संगवारी हो, देखो ये पेट में लगाथे फेयर लवली ला, वो लइका गोरा होही करके। इला बोलथे बेल बुद्धि। बेल बुद्धि हो। तब काला? सही बोला ना संगवारी, बेल बुद्धि हरे ना। मुंह ल चुपरे के लाग, पेट में चुपरत जना मना लइका गोरा होही करके, वाह। अउ आज ही ना तो मैं तोला बताहूँ। ठीक है। आही त बेटा मोर ऊपर जाही। ए, नीचे बिटबिट करी रहे, कोयला खदान। देख, मोर चेहरा कितना मस्त लाइट दिखे। ओ, फाउंडेशन तो नेचुरल थोड़ी ना हरे, मोर नेचुरल है, एको कनी के देख। संगवारी, अभी कुछ फाउंडेशन नहीं लगाहूँ मैं, हाँ। अभीचे क्रीम लगे संगवारी हो फेयर एंड लवली। हाँ। पेट में प्लस मुंह में, तो दोनों में। तो मैं बोला ना, फेयर लवली लगा से बेबी गोरा है, ठीक है। अगर कहा तो फेयर लवली लगाओ। तो संगवारी हो, ये हा बड़ा खतरनाक इंसान है, एक जगह रहना बहुत डेंजर है। ये कुछ भी कर सकथे भैया। मैं जात हूँ मम्मी कन खवा मांग के आऊँ, भूख लागत है। तो कब मैं का बिगाड़े हूँ? काबर? मोरो ले ला देना। तोला अतना का मिक्सचर खवाऊँ मैं, हाँ। मिक्सचर खवाहूँ। कहाँ खवास? पूरा खतम कर देस तहीं हट, पूरा डब्बा ला हो ना। डब्बा होही ना तो मैं दिखा देथूँ, डब्बा कहाँ है, डब्बा नहीं पता। डब्बा, घर के दुकान हेवे ना तब पता नहीं चले, आनी बानी के खवा ला ला खात रहिथे, मैं बोलता हूँ। ये देखो खबड़ी आइच गे आखिर। वाह, मम्मी बोलिस हे। हाँ, का बोलिस हे? हम के भेल बना देबे, रीना बोलिस हे, आलू भेल। तो चांदी चांदी हो गे बेटा, तोरेच लिख बोलिस रे, है ना? आँखों वाला। पेट पूजा। का पूजा ला हस? पेट पूजा। ते पेट का लेकर का ना, का बड़ा कन भरा है इसमें। हाँ। बाकी में नहीं भरा रहा। ये देखो संगवारी, ये ले खवा ला है, पेट पूजा। तो खाना मत खाबे रात कन, ठीक है? अभी भेल खाबो। हाँ, तेरे गोबर रही। तहने भेल खाबो, तहन खाना नहीं खान। अच्छा, अब मैं ऐसे चेटी रहन मारहूँ। काबर? खाना नहीं खाबे ता? खाना कौन खाथे? इंसान खाथे, जानवर मन खाथे एला। ओ देखे मैं जानवर के निशान बने रे, देखे दे, दे। कार्टून मन खाथे एला, ते कार्टून हरस का? केला, केला खाथस, मोला नहीं खवास। कैसे? तो खा डारे होते हैं यार। नहीं खवास तो बता। धर। आलू भेल खाबे नहीं खास? सब खाऊं, तू जो ते खाबे वो मैं खाऊं। पक्का? आओ। जब कच्चा आम वाला कंपटीशन हो जाए वही में। अब आमा। तो संगवारी हो, अभी हो गए शाम, शाम के कितना बजे थे? 7:30 करेक्ट। 7:30 बजे थे और 7:30 बजे हमार शाम को चलत हे भेल पार्टी। ये देखो। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ह बस अतने दूरिया तक रहिस हे। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। अगर आप मन हमारे चैनल में पहली बार आहो, वीडियो ला पहली बार देखत हो तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।